children, children of Sai. We are the children, children of Sai. We are the children, children of Sai. We are the children, children of Sai. Satya, Dharma, Shanti, Prema, Ahimsa. Love all, serve all is your call. Love if you can't hurt no one in despair. For you are the Father and we are the children, children of Sai. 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 Kali Yuga Deva Avatara. You have come to guide us all. Sachidananda Avatara. Guide us all, lead us all. Guide us all, lead us all. We are the children, children of Sai. Kali Yuga Deva Avatara. We love you, Father, show us the way. Sachidananda Avatara. We love you, Mother, show us the way. We love you, Mother, show us the way. Deva Avatara, Sachidananda Avatara. Kali Yuga Deva Avatara, Sachidananda Avatara. We are the children, children of Sai. We are the children, children of Sai. Kali Yuga Deva Avatara, Sachidananda Avatara. Kali Yuga Deva Avatara, Sachidananda Avatara. Children of Sai. Deva Avatara, Sachidananda Avatara. We are the children, children of Sai. We are the children, children of Sai. गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्रयवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतोत इषवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः। यात इषुः शिवतमा शिवं बभूवते धनुः। शिवा शरव्या यातवतया नो रुद्रमृडया। याते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी। तया नस्तनुवाशन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः। यामिषुं गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे।
शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसेः पुरुषं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छावदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुं सुमना असत् अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिषक् अहेगश्च सर्वाञ्जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः असौ यस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः ये चेमागुं रुद्रा अभितो दिक्षु श्रिता सहस्रशो वैशागुं हेडयेमहे असव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्यः उतैनं विश्वा भूतानि सदृष्टो मृडयाति नः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोरात्नियोर्जाम् याश्च ते हस्त इषवः पराता भगवो वप अवतत्यधनुस्त्वगुं सहस्राक्षशते शुधे निशीर्य शल्याणां मुखा शिवो नः सुमना भव विज्यं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागुम् उत अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः याते हेतुर्मीढुष्टमहस्ते बभूव ते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधाय नातताय धृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणत्तु विश्वतः अथो य इषुधिस्तवारे अस्मन्निधेहितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय त्विषीमते पथीनां पतये नमो नमो बभ्रुषाय व्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तताविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नम उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्रीणां पतये नमो नमः कृत्स्नवेताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिणे स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिण इषुधिमते
तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः श्रुकाविभ्यो जिघागुंसद्भ्यो मुष्णतां पतये नमो नमोऽसिमद्भ्यो नक्तं चरद्भ्यः प्रकृन्तानां पतये नमो नम उष्णीषिणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नम इषुमद्भ्यो धन्वाविभ्यश्च वो नमो नम आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नम आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्च वो नमो नमोऽस्यद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नम आसीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्योऽश्वपतिभ्यश्च वो नमः नम आव्याधिनीभ्यो विविध्यन्तेभ्यश्च वो नमो नम उगणाभ्यस्त्रिगुंहतेभ्यश्च वो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रुभ्यः संग्रहेतृभ्यश्च वो नमो नमस्तक्षद्भ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नम इषुकृद्भ्यो धन्वकृद्भ्यश्च वो नमो नमो मृगयुभ्यश्वनिभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यश्वपतिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दिने च व्युप्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिपिभिष्टाय च नमो मेढुष्टमाय चेषुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृध्वने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे चाजिराय च नमः शीघ्र्याय च शेभ्याय च नमः ऊर्म्याय चावस्वन्याय च नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय चापरजाय च नमो मध्यमाय चापगल्भाय च नमो जघन्याय च बुद्ध्याय च नमः सोऽभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमः उर्वर्याय च खल्याय च नमः श्लोक्याय चावसान्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः
आशुषेणाय चाशुरथाय च नमः शूराय चावबिन्दते च नमो वर्मिणे च वरूथिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो धृष्णवे च प्रमृषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिणे चेषुधिमते च नमस्तीक्ष्णेशवे चायुधिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पथ्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः सोद्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय च वट्याय च नमो वर्ष्याय च वर्ष्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः ईध्र्याय च तप्याय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च ॐ हर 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 ॐ नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च रुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नम उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीर्थ्याय च कूल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आतार्याय च लाद्याय च नमः शष्प्याय च फेन्याय च नमः सिकत्याय च प्रवाह्याय च नम इरण्याय च प्रपथ्याय च नमः किगुंशिलाय च क्षयणाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमो गोष्ठ्याय च गृह्याय च नमस्तल्प्याय च गेह्याय च नमः काट्याय च गह्वरेष्ठाय च नमो हृदयाय च निवेश्प्याय च नमः पागुंसव्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हरित्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नमः ऊर्व्याय च सूर्म्याय च नमः पर्ण्याय च पर्णशद्याय च नमोपगुरमाणाय च भिघ्नते च नमः आखिदते च प्रखिदते च नमो वः किरिकेभ्यो देवानागुं हृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नम आनिर्हतेभ्यो नम आमीवत्केभ्यः द्रापे अन्धसस्पते दरिद्रन्नीललोहिता येषां पुरुषाणामेषां पशूनां माभेर्मा रोमो येषां किञ्चनाममत् या ते रुद्रशिवा तनो शिवा विश्वाह भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी तया नो मृडजीवसे इमागुं रुद्राय तवसे कपर्दिने क्षयद्वेराय प्रभरामहे मतिम् यथा नः शमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरम् मृडानो रुद्रो तनो मयस्कृधि क्षयद्वेराय नमसा विधेमते यच्छञ्च योश्च मनुरायजे पिता तदश्याम तव रुद्रः प्रणीतो
मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितम् मानो वधेः पितरं मोत मातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिषः मानस्तोकेतनये मान आयुषि मानो गोषु मानो अश्वेषु रीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो वधेर्हविष्मन्तो नमसा विधेमते आरात्ते गोघ्न उत पूरुषघ्ने क्षयद्वीराय सुम्नमस्मे ते अस्तु रक्षा च नो अधि च देव ब्रूह्यधा च न शर्म यच्छद्विबर्हाः तुहि श्रुतं गर्तसदंयुवानं मृगन्न भीममुपहक्तृमुग्रम् मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवपन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतर्वृणत्तु परित्वेषस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरा मघवद्भ्यस्तनुष्वमेढ्वस्तोकायतनयाय मृडया मेढुष्टमशिवतमशिवो नः सुमना भवा परमे वृक्ष आयुधन् निधाय कृत्तिं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि विकिरितविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुं हेतयोऽन्यमस्मन्निवपन्तु ताः सहस्राणि सहस्रधा बाहुवोस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराचीनामुखाकृधे सहस्राणि सहस्रशो ये रुद्रा अधिभूम्याम् तेषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसे अस्मिन्महत्यर्णवेऽन्तरिक्षे भवा अधि नीलग्रीवा शितिकण्ठा शर्वा अधः क्षमाचराः नीलग्रीवा शितिकण्ठा दिवगुं रुद्रा उपश्रिताः ये वृक्षेषु सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखासः कपर्दिनः ये अन्येषु विविध्यन्ति पात्रेषु पिबतो जनान् ये पथां पथि रक्षय ऐलभृदायव्युधः ये तीर्थानि प्रचरन्ति श्रुकावन्तो निषङ्गिणः य एतावन्तश्च भूयागुंसश्च दिशो रुद्रावितस्थिरे तेषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसे नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां येऽन्तरिक्षे ये दिवि येषामन्नं वातो वर्षमिषभस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणादश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु तेयं द्विष्मो यश्च नो द्वेष्टितं वोजम्भे दधामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नौ यो अप्सु य ओषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु ये ते सहस्रमयुतं पाशा मृत्योमर्त्याय हन्तवे तान् यज्ञस्य मायया सर्वानवयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रो मा विशान्तकः
तेनान्येनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि तमुष्टुहि यस्विषुः सुधन्वायो विश्वस्य क्षयति भेषजस्य यक्ष्वा महेशो मनसाय रुद्रं नमोभिर्देवमसुरन्दुवस्य अयं मे हस्तो भगवानयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषजो यगुं शिवाभिमर्शनः ॐ शान्ति शान्ति शान्तिः शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मेऽनुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सोश्च मे प्रसोश्च मे सीरं च मे लयश्च मरुतं च मे मृतं च मे यक्ष्मं च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वं च मे न मित्रं च मे भयं च मे सुगं च मे शयनं च मे सुषा च मे सुदिनं च मे ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्ताम् न्यायेन मार्गेण महीमहीषाः गोब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यम् समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः जय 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 हे गजानना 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 गजानना हे गजवदना गजानना हे गजवदना जय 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 हे गजानना पार्वती नंदन गजानना पार्वती नंदन गजानना
गजानना पशुपति तनया गजानना आदि पूज्य देव गजानना आदि पूज्य देव गजानना जय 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 हे गजानना गजानना हे गजवदना जय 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 हे गजानना पार्वती नंदन गजानना पशुपति तनया गजानना आदि पूज्य देव गजानना आदि पूज्य देव गजानना जय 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 हे गजानना मंदहासवदनी मनोहरि साई जग जननी अम्बमन्दहासवदनी मनोहरि साई जगज्जननी अम्बा मंदहासवदनी मनोहरि साई जग जननी अम्बमन्दहासवदनी मनोहरि साई जगज्जननी माता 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 जग जननी माता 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 जगज्जननी माता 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 जग जननी माता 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 जगज्जननी अम्बा मंदहासवदनी मनोहरि साई जग जननी अम्बमन्दहासवदनी मनोहरि साई जगज्जननी जग जननी शुभकारिणी जगज्जननी शुभकरिणी जग जननी शुभकारिणी जगज्जननी शुभकरिणी हे साई जगन्माता साई जगन्माता सत्य साई जगन्माता सत्य साई जगन्माता सत्य साई जगन्माता सत्य साई जगन्माता अम्बा मंदहासवदनी मनोहरि साई जग
जगज्जननी अम्बमन्दहासवदनी मनोहरि साई जगज्जननी माता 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 जगज्जननी अम्बमन्दहासवदनी मनोहरि साई जगज्जननी अम्बमन्दहासवदनी मनोहरि साई जगज्जननी जगज्जननी शुभकारिणी जगज्जननी शुभकरिणी जगज्जननी शुभकारिणी जगज्जननी शुभकरिणी सत्य साई जगन्माता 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 अम्बमन्दहास वदनी मनोहरि साई जगज्जननी राधे गोविंद कृष्ण मुरारी राधे गोविंद कृष्ण मुरारी राधे गोविंद कृष्ण मुरारी राधे गोविंद कृष्ण मुरारी सत्य साई मुकुंद मुरारी सत्य साई मुकुंद मुरारी सत्य साई मुकुंद मुरारी सत्य साई मुकुंद मुरारी राधे गोविंद कृष्ण मुरारी राधे गोविंद कृष्ण मुरारी नंदानंद राधे गोविंद नंदानंद राधे गोविंद नंदानंद राधे गोविंद नंदानंद राधे गोविंद राधे गोविंद साई मुकुंद राधे गोविंद साई मुकुंद राधे गोविंद साई मुकुंद राधे गोविंद साई मुकुंद सत्य साई मुकुंद मुरारी सत्य साई मुकुंद मुरारी सत्य साई मुकुंद मुरारी सत्य साई मुकुंद मुरारी राधे गोविंद कृष्ण मुरारी राधे गोविंद कृष्ण मुरारी सत्य साई मुकुंद मुरारी सत्य साई मुकुंद मुरारी राधे गोविंद कृष्ण मुरारी राधे गोविंद कृष्ण मुरारी नंदानंद राधे गोविंद नंदानंद राधे गोविंद राधे गोविंद साई मुकुंद राधे गोविंद साई मुकुंद सत्य साई मुकुंद मुरारी सत्य साई मुकुंद मुरारी सत्य साई मुकुंद मुरारी सत्य साई मुकुंद मुरारी राधे गोविंद कृष्ण मुरारी करुणानिधे हनुमन्ता करुणानिधे
असाध्य साधका कृपानिधे बलवन्ता कृपानिधे बलवन्ता अपार पराक्रमा अपार पराक्रमा कृपानिधे बलवन्ता कृपानिधे बलवन्ता हे अपार पराक्रमा हे अपार पराक्रमा श्रीराम भक्त शिवां स्वरूपा श्रीराम भक्त शिवां स्वरूपा श्रीराम भक्त शिवां स्वरूपा श्रीराम भक्त शिवां स्वरूपा श्रीरामदूता सङ्गीत रसिका श्रीरामदूता सङ्गीत रसिका श्रीरामदूता सङ्गीत रसिका श्रीरामदूता सङ्गीत रसिका रामगीतामृत नामामृत प्रेमामृत हनुमन्ता रामगीतामृत नामामृत प्रेमामृत रामगीतामृत नामामृत प्रेमामृत हनुमन्ता करुणानिधे हनुमन्ता हे असाध्य साधका कृपानिधे बलवन्ता हे अपार पराक्रमा श्रीराम भक्त शिवां स्वरूपा श्रीरामदूता सङ्गीत रसिका रामगीतामृत नामामृत प्रेमामृत हनुमन्ता रामगीतामृत नामामृत प्रेमामृत हनुमन्ता करुणानिधे हनुमन्ता जय जय साई नमो जय शुभदाय नमो जय साई नमो जय शुभदाय नमो जय जय साई नमो जय शुभदाय नमो
जय परमेश नमो जय जय साई नमो जय शुभदाई नमो जय साई नमो जय शुभदाई नमो जय गोविंद जय गोपाल जय महादेव नमो जय गोविंद जय गोपाल जय महादेव नमो जय प्रदाता विश्वविदाता जगदोद्धार नमो जय शिरडीशा जय परमेशा जय परमेश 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 नमो जय जय साई नमो जय शुभदाई नमो श्री रघुनंदन दशरथ नंदन रघुनंदन दशरथ नंदन भद्राधीश्वर रामा भद्राधीश्वर रामा वैदेही प्रिय वैकुंठवासा वैदेही प्रिय वैकुंठवासा सदा स्मरामि रामेति रामा सदा स्मरामि रामेति रामा सदा स्मरामि रामेति रामा सदा स्मरामि रामेति रामा राम सुमिर मन राम सुमिर मन राम सुमिर मन राम सुमिर राम सुमिर मन राम सुमिर मन जानकी वल्लभ दशरथ नंदन जानकी वल्लभ दशरथ नंदन रामचंद्र श्री रामचंद्र श्री रामचंद्र श्री रामचंद्र श्री रामचंद्र श्री रामचंद्र श्री भजमन सीताराम राम भजमन सीताराम भजमन सीताराम राम भजमन सीताराम भजमन राधे श्याम श्याम भजमन राधे श्याम भजमन राधे श्याम श्याम भजमन राधे श्याम भजमन साई राम राम भजमन साई राम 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 मैथिली पदे रघुनंदना मैथिली पते रघुनंदना रामा राघवा राजीवलोचना रामा राघवा राजीवलोचना रामा राघवा राजीवलोचना रामा राघवा राजीवलोचना मैथिली पदे
पते रघुनंदना मैथिलीपते रघुनंदना दीनावना करुणामया दीनावना करुणामया कमलानयना कौसल्यतनया कमलानयना कौसल्यतनया कमलानयना कौसल्यतनया कमलानयना कौसल्यतनया पतित पावनरा पतित पावनरा पतिपुरीश्वररा पतिपुरीश्वररा पावननां तारकनां पाप विमोचनरा दानव भंजनरा दशरथ नंदनरा पावननां तारकनां पाप विमोचनरा पावननां तारकनां पाप विमोचनरा हे प्रशांति निलयारा हे पतिपुरी भगवान हे प्रशांति निलयारा हे पतिपुरी भगवान अहल्योद्धारकरा दाशरथी रघुना अहल्योद्धारकरा दाशरथी रघुना श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम राम राम जय राम श्रीराम राम राम जय राम साई राम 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 साई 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 राम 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 रविकुल सोमा राम राम रविकुल सोमा कोदंड रामा पटाभिरामा कोदंड रामा पटाभिरामा साई रामा साकेत रामा साई रामा साकेत रामा जय जय रामा जानकी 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 रामा जय राम हरे जय राम हरे जय सीता राम हरे जय राम हरे जय राम हरे जय सीता राम हरे जय कृष्ण हरे जय कृष्ण हरे जय राधा कृष्ण हरे जय कृष्ण हरे जय कृष्ण हरे जय राधा कृष्ण हरे जय साई हरे जय साई हरे जय साई बाबा हरे जय साई हरे जय साई हरे जय साई बाबा हरे जय साई हरे जय साई हरे जय साई बाबा हरे जय साई हरे जय साई हरे जय साई बाबा हरे अयोध्यवासी राम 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 दशरथ नंदन राम अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम हे अयोध्यवासी राम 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 दशरथ नंदन राम अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम हे पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम हे पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम हे राम दूता हे राम भक्ता हे राम दासा नमो नमो हे राम दूता हे राम भक्ता हे राम दासा नमो नमो सीता माता शोक विनाशा माता शोक
नमो नमो अनाथनाथ नमो नमो मारुतिराय महानुभाव मारुतिराय महानुभाव मारुतिराय महानुभाव मारुतिराय महानुभाव अतिबलवन्ता नमो नमो बलवन्ता नमो नमो वीराञ्जनेय नमो नमो वीराञ्जनेय नमो नमो दशरथनन्दन दशरथनन्दन आनन्ददायक आनन्ददायक प्रेमामृत भगवान् प्रेमामृत भगवान् जय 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 साई राम बोलो जय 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 साई राम बोलो जय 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 साई राम बोलो जय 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 साई राम दशरथनन्दन राम दशरथनन्दन आनन्ददायक आनन्ददायक प्रेमामृत भगवान् प्रेमामृत भगवान् जय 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 साई राम बोलो जय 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 साई राम बोलो जय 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 साई राम बोलो जय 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 साई राम दशरथनन्दन श्रीरामचन्द्र धर्म संरक्षकरा Love is my form, truth is my breath, bliss is my food. Love is my form, truth is my breath, bliss is my food. My life is my message, expansion is my life. My life is my message, my life is my message, expansion is my life. No season for love, no reason for love, no birth, no death. सत्य आनंद शांति सत्य आनंद प्रेम सत्य आनंद शांति धर्म आनंद साई पति बाबा जय जय शिरडी साई पति साई प्रेम साई जय जय लव इज माय फॉर्म ट्रूथ इज माय ब्रेड पीस इज माय फूड love is my form, truth is my bread, peace is my food. Love is my form, truth is my bread, peace is my food. Love is my form, truth is my breath, bliss is my food. तत्सत् श्रीनारायण तु पुरुषोत्तम गुरुतो सेतवतो कंठ विनायक सविता
సర్వశక్తితో యశోమిత ప్రభుతో రుద్ర విష్ణుతో రామకృష్ణతో రహే బటాओ రహే బటాओ वासुदेव ईश्वरो बधु चिदानंद हरिदो अद्वितीय तो अकाल निर्भय आत्मलिंग शिवदो आत्मलिंग शिवदो आत्मलिंग शिवदो असतो मा सत्यमया तमसो मा ज्योतिर्गमया मृत्योर्मा अमृतं गमया Om Shri Sai Ram. In order to remember Bhagavan's teachings continuously and to become worthy instruments of our Divine Master, every member has to engage in sadhana, a spiritual discipline which has to be merged with his or her day-to-day life, and every member is encouraged to make his or her family as a unit for such sadhana. Thus, with the view to qualify to become a true member of the organization, the following guidelines are to be followed. Number 1, daily meditation and prayer. Number 2, group devotional singing or prayer with family members once a week. Number 3, participation in Sai spiritual education by children of the family. Number 4, participation in community service work and other programs of the organization. Number 5, regular attendance at the center's devotional meetings. Number 6, regular study of Sri Satya Sai Baba literature. Number 7, the use of soft, loving speech with everyone. Number 8, not speaking ill of others, especially in their absence. And number 9, Narayana Seva. Practice placing a ceiling on desires. Consciously and continuously strive to eliminate the tendency to waste time, money, food, and energy, and utilize the savings for service to mankind. Jai Sai Ram. ఇటు సత్యాన్ని సులభంగా మనం గుర్తించవలనన్నా 3 విధములైనటువంటి యొక్క మంత్రములు అత్యవసరము. To experience this transcendental truth, 3 parts, the 3 mantras are necessary. భద్రం శృణ్వంతు ఒక మంత్రం. The first mantra is Bhadram Shrunvantu. రెండవది భద్రం పితృవంతు. Bhadram ప్రాతువంతు. Bhadram Pratuvantu. మూడవది భద్రం తృణ్వంతు. The third one, Bhadram Trunvantu. ఈ 3 మంత్రములను మనం ఆచరణలో పెట్టినప్పుడు సాక్షాత్కారమునకు వెతకనక్కర్లేదు. Then once you put it into practice, the 3 mantras, you don't need to wait for manifestation. భద్రం తృణ్వంతు. Bhadram Trunvantu. శృణ్వంతు అనగా ఏమిటి? నేను రెండవ రూపము కాదు. The Trunvantu means I am not the second form. రెండవ రూపం జగత్తులో లేనే లేదు. Is the one without the second in this world. భద్రం శృణ్వంతు. Bhadram Shrunvantu. రెండవ వినికిడి నాకు ఏమాత్రము లేదు. It is the only one sound without the second. భద్రం కుర్వంతు. నేను రెండవ పని చేయనక్కర్లేదు. Bhadram Kurvantu.
I don't need to do any other action, activity. అనగా ఏ యొక్క సాధనలు నేను చేయనక్కర్లేదు. It only means I don't need to undertake, follow any spiritual practice. ఒక్కటే ఆత్మ అనేటువంటి ఏకత్వాన్ని గుర్తించినటువంటి వ్యక్తికి ఇంక సాధనలు ఎందుకు? A seeker who recognizes and experiences the Supreme Self as the only one entity, the principle, need not adopt any spiritual practice. అన్ని శబ్దములు కూడాను ఒక ఆత్మతత్వం యొక్క రియాక్షన్లే, రీసౌండ్లే. All sounds speak of the resound of the self. కనుక మరొక శబ్దాన్ని నేను విననక్కర్లేదు కదా. I don't have to hear any other sound. సర్వకర్మల యొక్క సారమే దైవత్వము. The essence of all action is divinity. భద్రం కుర్వంతు అన్నారు. Bhadram kurvantu. అనగా దివ్యమైనటువంటి దర్శనము, దివ్యమైనటువంటి సంభాషణ, దివ్యమైనటువంటి యొక్క కర్మలు అన్నీ కూడాను ఒక దైవత్వమునందే ఉంటున్నవి. It only meant the holy darshan, the divine conversation and the sacred activity are embodied only in God. ఇది భగవద్గీత యందు కూడాను మమైవాంసో జీవలోకే జీవభూత సనాతన. అర్జున, నా తేజస్సే సర్వుల యందు కూడా ఉంటున్నాయి. That's what is నీ declared. యందు ప్రకాశించేటువంటి తేజస్సు నాదే, మరొకరిది కాదు. That's what is stated in this sacred text Bhagavad Gita, where God declared, the light is in you, is the very light which is very personification of my divinity. దైవం సర్వత్రా ఉంటుండేటువంటి వాడు. God is everywhere. సర్వభూతముల యందు కూడాను, సర్వజీవుల యందు కూడాను తేజస్వరూపుడై ప్రకాశిస్తూ ఉండేటువంటి వాడు. God is present in all of the elements, in all of the beings, in the form of light. అలాంటి తేజస్వరూపుడైనటువంటి ఒక భగవంతుణ్ణి మన యందే ఉంచుకొని మనం ఎందుకు ఇంత అవస్థలకు గురి అవుతున్నాము? Having that brilliant, effulgent God within us, how is that we suffer? నేను బాధపడుతున్నాను, నేను దుఃఖంతో కుమిలిపోతున్నాను, నేను విచారంతో మునిగి ఉంటున్నాను అని విచారించుకోవటం ఇది కేవలము ఒక మూర్ఖత్వం కింద లెక్క వస్తుంది. It is utter state of foolishness if we start feeling that we are miserable, we pass through anxiety, worry and many other problems. నీ యందు ప్రకాశించేటువంటి దేవుడికి ఎట్టి విచారములు లేవే, ఎట్టి దుఃఖములు లేవే, ఎట్టి బాధలు లేవే. సర్వానంద స్వరూపుడైనటువంటి భగవంతుడు నీ హృదయమునందే ఉండగా నీ విచారం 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 అనుకోవటం ఎంత వెర్రితనము. Is it not a sign of foolishness to think that you are miserable and feel sad having God residing at the altar of your heart, who is beyond misery, sadness and difficulty? మమైవాంసో జీవలోకే జీవభూత సనాతన. నేను మీ అంశమునందే ఉంటున్నాను, మీ అందే నా అంశం ఉంటున్నది. Here God says, you are just my spark. The divinity is in you, I am in you. అలాంటి దైవత్వమైనటువంటి యొక్క అంశము దుఃఖములకు గురి కాదే, Such a spark of the divine cannot be put to any suffering, విచారములకు గురి కాదే, can never be worried at any point of time, ఎట్టి దుఃఖములకు కూడా తాను గురి కాడు. can never feel sad nor suffer. అలాంటి దుఃఖరహితుడు, విచారణ రహితుడు అయినటువంటి ఒక దైవమును నీ యందు ఉంచుకొని నీవు ఎట్లా విచారం చేస్తున్నావు? God who transcends all kinds of misery and sadness resides in you, then why do you still feel worried? जय जगदीश हरे स्वामी सत्य साई हरे।
शान्ति शान्ति शान्तिः समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की जय। परमं पवित्रं बाबा विभूतिं परमं विचित्रं लीला विभूतिं परमार्थमिष्टार्थं मोक्षप्रदानं बाबा विभूतिं हृदयाश्रयामि परमं पवित्रं बाबा विभूतिं परमं विचित्रं लीला विभूतिं परमार्थमिष्टार्थं मोक्षप्रदानं बाबा विभूतिं हृदयाश्रयामि परमं पवित्रं बाबा विभूतिं परमं विचित्रं लीला विभूतिं परमार्थमिष्टार्थं मोक्षप्रदानं बाबा विभूतिं हृदयाश्रयामि। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्।
ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्।